हाँ भैया प्रणाम। का हाल चाल बा रउआ लोग के? त स्वागत बा भोजपुरी ट्यून चैनल में, जहाँ रउआ सब के राउर चहेता गायक और हीरो के गाना के खबर, फिल्म के खबर देखे के मिली। त बात कर लिहल जाओ आज पवन भैया के ओढ़नी के हवा से गाना आइल हा 5 घंटा पहिले आ 67,000 पर व्यूज आइल बा। आशी म्यूजिक यूट्यूब चैनल पर ई गाना रिलीज भइल हा। तो ई गाना के बारे में आई तनी से कुछ बात करल जाओ। तो एमे पवन सिंह और रितु सिंह बाड़ा लोग, जो हीरोइन में दिखत और ओमे रितु सिंह बाड़ी। आ गाना गइले बाड़े पवन सिंह और प्रियंका सिंह। ई गाना के लिखले बाड़े रजनीश मिश्रा जी। तो ई गाना जाई रउआ सब सुनी पवन सिंह के गाना के भर भर के प्यार दी। तनी से हम झलक रउआ के दिखा दे तनी, नहीं तो साला कॉपीराइट आ जाई। जैसे न पहले बरसात मिली राजा जी, शादी होई तब नु सवाद मिली राजा जी। ओ गरम तावा पे पानी गिरा दे बुका। हे रउआ सब देखत हन डिस्क्रिप्शन में ई बजरंगी फिल्म के ई गाना हटे। ई देखे में ऐसे ही लागते बाटे कि फिल्म के कोनो गाना हटे। बजरंगी फिल्म 2025 में पवन सिंह के आवेला बा, ओकर उहे फिल्म के ई गाना हटे। करल लेवल जाओ खेसारी लाल के एगो गाना आइल बाटे गॉड फादर फिल्म से, जेकर गाना के नाम है चाल नवाबी। ई गाना रिलीज भइल बा टाइम्स म्यूजिक भोजपुरी यूट्यूब चैनल पर। 1 घंटा पहिले रिलीज भइल बा। ए पे 38,000 व्यूज आ गइल बा। एमे जौन हीरोइन दिखत अड़ी खेसारी लाल के साथ है उ यामिनी सिंह है। और गॉड फादर फिल्म के नाम बाटे पवन सिंह इति खेसारी लाल के। ई कुछ दिन बाद 2025 में रिलीज होखे वाला बा। ई गाना के गइले बाटे खेसारी लाल यादव और प्रियंका सिंह। मधुर होठवा गुलाबी बा, जुबा पर लागल जाबी बा। तुहर चाल नवाबी बा, जवन हमरा तोहर चाल नवाबी बा जवन हमरा पहाबी बा। इहे गाना के बोल बाटे बढ़िया। ई गाना के गीत आ संगीत जो लिखले बाड़े उ बाड़े कृष्णा बेदर्दी जी। ई गाना रिलीज भइल बाटे टाइम्स म्यूजिक भोजपुरी चैनल पे। तो इहो गाना जो है फिल्मी गाना हटे गॉड फादर खेसारी लाल के। तो चलिए बात करल जाओ दोसर गाना के। तो भाई लोग चैता शुरू हो गइल बा। आ प्रमोद प्रेमी तो खूबे चैता गावेले। तो उनकर दू गो गाना आइल बाटे चैता के। एगो आइल बाटे है खूंटी गड़ल बा, देखिए। सुर म्यूजिक पर ई गाना आइल बाटे 5 दिन पहिले 6 लाख व्यू आइल बा। प्रमोद प्रेमी यादव ई गाना के गइले बाड़े। आ गाना लिखले बाड़े इरशाद बेदर्दी जी। ई गाना रिलीज भइल बाटे सुर म्यूजिक चैनल पर। तो तनी से दिखावत तनी हम गाना में। अरे चढ़ली जवनिया में का कहतारू हो? मोहरी भेजवला। अच्छा कोटली करावतारा हर चार बिनहा राजा का हो? तारा चार बिन। तो भैया पूरा गाना रुआ के देखे के बाद तो जाई सुर म्यूजिक पर और ये गाना के सुनी, कैसे कि हम जब बजाइम तो कॉपीराइट आ जाई। एगो आउ देखिए प्रमोद प्रेमी के चैत के गाना आइल बा, जेकर नाम है ओढ़नी में चोप चुअल बा। और ए धर्मेंद्र चला चला ए छोटू बंटी ये गाना रिलीज भइल बा ग्लोबल म्यूजिक जंक्शन पर यूट्यूब चैनल पर। 5 घंटा पहले रिलीज भइला। 23,000 व्यू ये गाना पर आ गइल बाटे। तो जाई सब ये गाना सुनिए भर भर के प्यार दें। पारसा छोड़ा पिंकू भाई सोनू भाई हो। बाजार समिति छोड़ा मीरगंज चलो। कल वाल जो तनी कल्लू जी के अरविंद अकेला कल्लू के, तो इनकर एगो गाना आइल बा जेकर नाम है 3 गो साली।
गाना देखा तनी 30 नंबर ट्रेंडिंग पर चला था म्यूजिक सेक्शन में। 6 दिन पहले ये गाना आइल बाटे और 9 लाख व्यूज पर हो गइल बा। ये गाना गइले बड़े अरविंद अकेला कल्लू जी, या गाना लिखले बड़े भागीरथ पाठक। आ एमे जौन म्यूजिक देले बड़े ओमे देले बड़े रोशन सिंह नाम के। तो जाई सुनी ई गाना भर भर के प्यार दी अरविंद अकेला कल्लू के गाना। बात करल जाओ तो नीलकमल भैया के सनी लियोन जो गाना आई रहे उहे अभी नंबर 1 ट्रेंडिंग पर चला था। ई गाना पर 13 मिलियन व्यू आ गइल बा। 8 दिन पहले रिलीज भई रहे। 1 नंबर ट्रेंडिंग पर म्यूजिक सेक्शन में चल रहल बा, वो सब देखत तनी। बात करल जाओ 2 नंबर ट्रेंडिंग के, त ई कमर दबादी पवन सिंह के गाना चलत ताटे। एहू पर 5 दिन पहले रिलीज भई रहे। 5 मिलियन व्यू आइल बा। देखी है 5 मिलियन व्यूज आइल बा। 2 नंबर एहू गाना 2 नंबर ट्रेंडिंग पर चलता। तो भाई नीलकमल भैया पवन सिंह दोनों जनी मिल के बॉलीवुड म्यूजिक एकदम पीछे छोड़ दिले बा। देखो तनी दूर दूर तक इनके लोग के है पवन सिंह के फिर गाना भोजपुरी गाना आगे चलता। बाद में हनी सिंह बाड़े और सलमान खान बाड़े। तो ट्रेंडिंग म्यूजिक पर अभी राज करता भोजपुरी म्यूजिक। देख ली सब है रउआ सबके का विचार बा अपन भोजपुरी गाना चलता ट्रेंडिंग में। बहुत अच्छा बात बाटे। रउआ सब अपन विचार कमेंट में जरूर बताइए। आज खातिर इतने, हम मिलम रउआ से काल फिर नया वीडियो में। तब तक अपन ध्यान रखब। प्रणाम, नमस्कार।